सिद्ध शक्तिपीठ महामाया देवी मंदिर म कुंवार नवरात्रि के 9 दिन के अनुष्ठानिक महोत्सव म आज नवमी तिथि म देवी ह अपन अद्भुत स्वरूप धारण करे रहिस अउ ये राजसी श्रृंगार के बाद भक्त मन के भारी भीड़ उमड़ पड़िस, जेखर दर्शन करे बर आज बिहनिया ले भक्त मन के कतार लगे रहिस, जेमा देश के कोना-कोना ले आए श्रद्धालु मन मां महामाया दाई के दर्शन करिन। रतनपुर के महामाया मंदिर म नवरात्र के नवमी तिथि म मां जगदम्बा ह अपन भक्त मन ल सिद्धिदात्री के रूप म दर्शन दिहिस। कुंवार अउ चैत्र नवरात्रि के नवमी तिथि, ये 2 दिन अइसे हे, जेमा मां महामाया देवी के नयनाभिराम भव्य श्रृंगार करे जाथे, जेमा माता रानी ल सिर ले लेके पांव तक सोना के गहना अउ नवीन परिधान ले 16 श्रृंगार होए रहिथे। ये नवरात्रि के नवमी तिथि म महामाया दाई के राजसी श्रृंगार के अद्भुत छटा ह आज देखे बर मिलथे। विभिन्न प्रकार के गहना मन म देवी के सोन के रत्न जड़ित मुकुट, रानीहार, चंद्रहार, कुंडल, करधन, तिलरी, बाजूबंद, कमरबंद, पाजेब, अंगूठी अउ बिछिया आदि करके कुल 22 नग सहित गहना ले श्रृंगार होए हवय। शारदीय नवरात्रि पर्व में आज नौवां दिन है, अंतिम दिवस है नवरात्र का। 8 दिन के श्रृंगार के बाद आज नौवें दिन माता जी का विशेष श्रृंगार, समस्त गहना सोने का हुआ है और माता जी का ये राजसी श्रृंगार कहलाता है। ब्रह्म मुहूर्त में 4 बजे इस नवरात्रि पर्व का जो माता जी विराजमान थी, उनके सारे श्रृंगार को आज निकाल करके पुनः श्रृंगार किया गया और स्वर्ण का ही श्रृंगार है, चांदी का, तांबे का, पीतल का यहाँ कोई महत्व नहीं। तो माता जी आज नवमम सिद्धिदात्री च, सिद्धिदात्री के रूप में माँ विराजमान होकर के अपने भक्तों को दर्शन दे रही हैं। माता रानी के मनमोहक रूप ल निहारे बर भारी संख्या म श्रद्धालु मन मंदिर पहुंचिन अउ देवी के पूजा अर्चना करके आशीर्वाद प्राप्त करिन। अइसे मान्यता हे कि आज के दिन देवी के ये राजसी श्रृंगार म सिद्धिदात्री के रूप म दर्शन करे ले भक्त मन के जीवन म सुख समृद्धि आथे, जम्मो मनोकामना ह पूर्ण हो जाथे। रतनपुर ले डिजिटल रिपोर्टर गुरुदेव सोनी के रिपोर्ट।